भगवान के देवा सब कुछ है, धन है, दौलत है, इज्जत है, शोहरत है। आ गए मेरे घर में वीडियो बनाने, बहुत अच्छा है। बड़ी देर से हमें कॉल किया, बड़ी देर से नहीं, जल्दी आया। एक बार जोरदार ताली बजाएंगे, अच्छा है। लव मैरिज है कि अरेंज मैरिज है? अभी मैं कि माँ बाप मन हा घर में गे सीधा मांगे बर? कला के क्षेत्र में महू जुड़े हूँ, कला के क्षेत्र में मालती निषाद जी भी जुड़े हैं। मालती दीदी के पति का करथे? जज साहब, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख मिलता है जज साहब, लेकिन इंसाफ नहीं मिलती है। दीदी के लव मैरिज है कि अरेंज मैरिज है, ऐसे कर। ना सुबह से आलू बिकी है, ना बिकी है कांदा। अब मैं बेचता हूँ जिमी कांदा। महिम खाए करो, नहीं तो खजवाथे निपोर। सही बात है। बचपना ले हम गुपचुप के ठेला में जात हन हमर पिताजी से, तो वही में सेवा सत्कार करत हन माता। ये 2.5 किलो के हाथ जब किसी पे पड़ता है तो इंसान उड़ता नहीं, वो उड़ जाता है। बने नहीं निकलत, ऐसे लगा। अच्छा निकलथे भैया। घोषक हो, मंच संचालन करता हूँ मैं, और चाहे वो कोई भी मंच हो, डीजे डांस हो, डीजे डांस प्रतियोगिता हो, फाग महोत्सव हो, रामायण सम्मेलन हो, या जी, मैं उकलावत भात नो कली रथिया के बोरे बासी हूँ जी। और मोर नाम भूपेंद्र कुमार निषाद है। मैं राजनांदगांव संस्कारधानी ग्राम धीरी के निवासी हूँ जी, ग्राम धीरी के निवासी हूँ जी। मोर पढ़ाई अभी मैं केवल 12वीं तक पढ़ाई कर पाया हूँ। ओकर ले आगू मोर पढ़ाई नहीं हो पाइस, कुछ कारणवश, घर के परिस्थिति स्थिति। और मैं अमलेश नागेश भाई ला भी बढ़त देखेन। हाँ। सोशल मीडिया के माध्यम से ही जाने मालती निषाद जी ला। और के नाना पाटेकर करके। हाँ। काबर की भिलाई टाइम्स में मोर सबसे पहले वीडियो आए रहिन है, करसा गुलिन है। तो जसवंत भैया के भी बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करत हूँ, जेन मोला सोशल मीडिया के माध्यम से सोशलाइट करिस। और आज ले, आज ले, मैं तुझे बोल जाऊँ या बोल नहीं सकता। आज ले, आज ले, मैं तुझे बोल जाऊँ या बोल नहीं सकता। और तो मुझे बोल जा या मैं होने नहीं दूंगा। आज ले। काबर कि वो हमर आइकॉन है, हमर देखते देखते वो आज वो मुकाम में हासिल करे। हाँ। चाहे वो मालती निषाद खान या बड़े बड़े। सुनसान सी सड़क है, राहगीर ढूंढता है, कि सुनसान सी सड़क है, राहगीर ढूंढता है। बड़ी विडंबना है साहब, आज सब अपने घर द्वार को तोड़कर सोशल मीडिया में परिवार ढूंढता है। सही बात। और आइए, एक डायलॉग मैं सुनाने का प्रयास करूंगा, अगर अच्छा लगे तो ताली बजाना और ना लगे तो मेरे शादी में आना, बैंड बाजा बजाना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, जम्मो झन के स्वागत है आज के ब्लॉग में संगवारी हो। तो आप मन क्वेश्चन के आंसर आप मन के बीच में मिला चुके हैं संगवारी हो कि मालती दीदी के ससुराल कहाँ है, मालती दीदी के पति का करथे, मालती दीदी कौन गांव जात है, मालती दीदी के शादी कब होने वाला है, मालती दीदी के लव मैरिज है कि अरेंज मैरिज है, ऐसे करके। तो मैं हा पूछने वाला हूँ संगवारी हो, आप मन बने रहो मोर वीडियो में और चैनल में जो नए हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो भैया मन ह जय जोहार, हमर चैनल में आप मन के स्वागत हेवय। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर डाहर ले हमर जतका भी दर्शक बिरघा और आप ला घलो बहुत बहुत धन्यवाद और प्रणाम करत हूँ आप ला कि आप मन हमर गांव में आओ, हमर डेहरी में आओ, हमर कुटिया में आओ और ये केवट कुरिया में आके आप मन बिल्कुल धन्य कर दे हमला और बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करत हन और स्वागत है आपके हमर घर में। तो भैया, सबसे पहले क्वेश्चन ये है कि आप मन के थोड़ा से परिचय देते हो कि आप मन ह कहाँ के हरव? मैं हूँ राजनांदगांव जिला के एक छोटे से गांव है, जेन पोस्ट सोमनी पड़थे, सांकरा के नजदीक ग्राम धीरी है और ये धीरी के निवासी हूँ, मोर जन्मभूमि आय। तो आप मन के गांव कौन से गांव है भैया, कि ये पुराना गांव है कि यहीं एकदम शुरू से यहीं रहिथो? शुरू से हमर जन्मभूमि है, हमर जोन पुरातन, हमर जोन सियान है, वो इहें जन्म ले है और इहें माटी खाना है हमला। हाँ। तो भैया, आप मन के पढ़ाई कहाँ तक है? मोर पढ़ाई अभी मैं केवल 12वीं तक पढ़ाई कर पाया हूँ। ओकर ले आगू मोर पढ़ाई नहीं हो पाइस, कुछ कारणवश, घर के परिस्थिति स्थिति। और पढ़ के का करबो? नौकरी तो मिले नहीं। सही बात है, तो नौकरी तो मिले नहीं। 12वीं के बाद सीधा काम धाम पकड़े। हाँ, हाँ, हाँ। वैसे बचपना ले हम गुपचुप के ठेला में जात हन हमर पिताजी से, तो वही में सेवा सत्कार करत हन और माता पिता के साथ में काम करत हन। ऐसे का पापा के साथ आप मन हा गुपचुप के ठेला में आप मन हा काम करथो? जी। गांव के कि बाहर में जाथो? अब मार्केट आने आने गांव भी लगथे, 4-5 किलोमीटर है, 10 किलोमीटर के दायरे में मड़ई मेला है, ये सब में हमर गुपचुप के ठेला लगाथन। और बचपन ले करत हन, अब आगू बढ़ेन त कुछ अलग अलग फील्ड में भी जाके प्रयास करेन, हाँ, सब वायरिंग के काम वगैरह भी कर लेथन। हाँ। सुने हो भैया, आप मन मंच संचालक घलो हरो? जी, आप मन सही सुने हो, मैं उद्घोषक हूँ, मंच संचालन करता हूँ मैं, और चाहे वो कोई भी मंच हो, डीजे डांस हो, डीजे डांस प्रतियोगिता हो, फाग महोत्सव हो, रामायण सम्मेलन हो, या ऐसे बहुत से मंच हे, जोन धार्मिक मंच हे, वो सबो मंच में अपन सहभागिता निभाए के प्रयास करथन, अपन कर्तव्य निभाए के प्रयास करथन। मंच में आप मन कुछ ऐसे कुछ खास चीज बोलथो, वो कुछ चीज ला बोलो भैया। खास चीज, खास चीज कहाँ, हमें तो ऐसे रहिथे कि अपन ढाल ले जौन बन पड़थे वो कहिथन। सबले पहले मैं अपन परिचय दे के प्रयास करूँ कि मैं उकलावत भात नो कली रथिया के बोरे बासी हूँ जी। अजी, मैं उकलावत भात नो कली रथिया के बोरे बासी हूँ जी। और मोर नाम भूपेंद्र कुमार निषाद है। मैं राजनांदगांव संस्कार धनी ग्राम धीरी के निवासी हूँ जी, ग्राम धीरी के निवासी हूँ जी। एक नंबर। मंच संचालक के टाइम ना ये चीज ला बोली ही जाथे। बहुत अच्छा लगिस भैया सुन के। और आप मन के माता पिता के का नाम है भैया? मोर माता जी के नाम, मोर पिताजी के नाम ले से पहली मैं अपन स्वर्गीय दादाजी के नाम लूँ, काबर के हमर सियान रहिस ओकर ले आज हमन अवतरे हन। मोर दादाजी है स्वर्गीय लखनलाल निषाद जी, जेकर धर्मपत्नी लक्ष्मीन बाई निषाद। आज मोर दादाजी हमर बीच नहीं है, और जेकर ले जने है हमर पिताजी आए हैं। मोर पिताजी श्रीमान संतोष निषाद जी, मोर माता श्री ईश्वरी बाई निषाद जी, जेकर हमन लोग लइका हन। सही बात है। सबसे पहली तो दादाजी ला ही पूछे जाथे, फिर बाप ला पूछ के बेटा तक पहुँचथे, है ना? तो भैया, आप मन के तो सगाई हो चुके है भैया फिलहाल। तो मैं ये पूछना चाहता हूँ कि आप मन के लव मैरिज है कि अरेंज मैरिज है? अभी मैं कि माँ बाप मन हा घर में गे सीधा मांगे बर? मांगे बर गेन हमन। काबर कि कला के क्षेत्र में महू जुड़े हूँ, कला के क्षेत्र में मालती निषाद जी भी जुड़े हैं। हमर ले पहली ओमन कलाकारी करत हे। हाँ। और हमन शुरू ले यूट्यूब चैनल के माध्यम से, इंस्टाग्राम के माध्यम से हमन देखत रहेन, जैसे बाकी कलाकार ला भी देखथन। हाँ, हाँ, हाँ। हमरे सामने में, हमरे देखत देखत में अमलेश नागेश भाई ला भी बढ़त देखेन। हाँ। ऐसे अनेकों कलाकार हैं, जिनला हम आगे बढ़त देखेन, काबर कि ओकर मेहनत वैसने ओमन करत हे समर्पित भाव से। और हमन निरंतर मेहनत करत हन, लेकिन ऐसे होथे ना कि कोई कोई मन के काम ह दिखथे, काबर कि वैसने परिश्रम करे हैं, हमन उखर ले कम मेहनत करेन तो हमन आगू नहीं आ पान। अब धीरे धीरे मेहनत जारी है, भगवान के कृपा से हमन धीरे धीरे लाइट होत हन। और कहे जाए तो मैं सोशल मीडिया के माध्यम से ही जाने हूँ मालती निषाद जी ला। और सोशल मीडिया में बहुत बार कमेंट में बहुत झन पूछे कि बिहाव करत हो तो बिल्कुल हमन आसन, वैसे टाइप से दूसरा मन पूछथे, वैसे आपो मन पूछे। मैं भी जनरली पूछे रहे हूँ, तो फिर सब ले जवाब देथे, वैसने महू जवाब मिले रहिस कि आ सकते हो बिल्कुल। मोर घर परिवार अगर तैयार होही तो बिल्कुल, अगर भगवान के लिखा लिखे होही तो बिल्कुल होही। तो आप मन ह मात्र एक मैसेज बस करे रहे हो, नॉर्मल आदमी जैसे बाकी मन ह करथे, उसी तरह आप मन ह भी करे रहे हो। तो मालती दीदी जो है आप मन ला आंसर दिस हे कि घर में आके आप मन ह बातचीत कर सकते हो, ऐसे करके। बिल्कुल। बढ़िया है भैया। तो आप मन के सगाई ह कब होइस हे भैया? हमर मन के सगाई 18 तारीख के रहिस हे पिछले महीना। हाँ, तो शादी अभी माड़ गे होही। हाँ, हम शादी के बिल्कुल दिन तिथि लगन पूरा धरा डरे हन। तो डेट वेट आप मन ह बताना चाहत हो कि नहीं? अप्रैल में है अक्ति भांवर। ऐसे का अप्रैल में है संगवारी हो अक्ति भांवर, तो नाचना कूदना एंजॉय करना है भाई। बिल्कुल। और भैया आप मन ला तो एक्टिंग भी आथे, ऐसे करके सुने हम। तो थोड़ा सा एक्टिंग भी करते हो? एक्टिंग का चीज के करथो भाई? कौन से हीरो के करथो? नाना पाटेकर के नाम से मोला थोड़ा छत्तीसगढ़ में थोड़ा नाम मिलिस हे। छत्तीसगढ़ के नाना पाटेकर करके। हाँ। काबर कि भिलाई टाइम्स में मोर सबसे पहले वीडियो आए रहिन हे। करसा घुघुआ में हमर जो प्रधानमंत्री जी के आगमन हो रहिस, विषय में मोर वीडियो वायरल हो रहिस हे। हाँ, हाँ। बहुत अच्छा व्यू गे रहिस हे, बहुत अच्छा सराहनीय आशीर्वाद मिलिन हे। तो जसवंत भैया के भी बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करत हूँ, जेन मोला सोशल मीडिया के माध्यम से सोशलाइट करिस। और उस समय प्रारंभिक क्रिया रहिन हे। हाँ, हाँ। और अभी भी प्रारंभिक क्रिया है, ज्यादा मैं गुड़ रस बात नहीं जानूँ, बस कर लेता हूँ थोड़ा बहुत ऐसे है। तो सुनाऊँ मिमिक्री? हाँ, सुनाओ ना। हल्का से। अच्छा से नहीं आ पाही, ऐसे लगत मोला। कोई बात नहीं, जैसे भी बने। मैं ह सन्नी देओल के पहली सुनात हूँ। हाँ। ए माइक ला मैं धर लूँ का? धर ले। अउ आप मन देख पात हो अनिता सीजी चैनल। तो जी हाँ, आप मन सबसे पहली आप मन ये वीडियो ला देखे बर और ऐसे अनेकों कलाकार ला देखे बर ये यूट्यूब चैनल के माध्यम से अनिता सीजी यूट्यूब चैनल ला आप मन बिल्कुल सब्सक्राइब करो। मया दुआ आप मन से निवेदन है, हमर छत्तीसगढ़िया जतका भी श्रोता समाज है और बाहिर राज्य के घलो, हमर देश के जतका भी हमर देखने वाले हमर व्यूअर्स है, आप मन ला कहत हूँ कि बिल्कुल आप मन सब्सक्राइब करो। हमर जैसे कलाकार मन ला ये सोशल मीडिया के माध्यम से लावत रहिथे अउ आप जम्मो झन तक जनावत हे कि फलाना कोन हे, फलाना का आय, अतका दूर ले चल के हमर दीदी मन हमर गाँव में आहे तेकर लिए। तो शरणी पाजी के मैं थोड़ा से आवाज निकाले के प्रयास करत हूँ। जैसा जैसा तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख मिलता है जैसा, लेकिन हिसाब नहीं मिलती है। मिलती है तो सिर्फ तारीख मिलती है। अरे कात्या, सातों को साथ मारूंगा, एक साथ मारूंगा, कुदा कुदा के मारूंगा, भगा भगा के मारूंगा। ओए, ये 2.5 किलो की हाथ जब किसी पे पड़ता है तो इंसान उड़ता नहीं, वो उड़ जाता है। बने नहीं निकला, तैसे लगा। अच्छा निकलथे भैया, एक नंबर तो बोले हो। अउ सुनील सेठी साहब जी घलो पहुंच जाथे इसने। हाँ। घूमत फिरत। हाँ, अंजलि वाले। तो कुछ समय के लिए अनीता जी ह अंजलि बन जाही। Okay, okay, okay. तो अंजलि जी ला प्रपोज करत हे सुनील सेठी जी ह, तो कहत हे। हाँ। आज ले, आज ले, मैं तुझे बोल जाऊँ या बोल नहीं सकता। आज ले, आज ले, मैं तुझे बोल जाऊँ या बोल नहीं सकता। और तू मुझे बोल जा, ये मैं होने नहीं दूंगा। आज ले, ये धरती मेरे मांझ ले, माँ, या देवा, शक्ति दे रे। तो नॉर्मली चलत रहिथे, अभी बहुत मेहनत करे लगही। जब मंच संचालक होथे तो ये सब चीज डायलॉग ला आप मन ह बोलत हो भैया। तो लोगन ला अट्रैक्ट करे बर, लोगन ला खुश करे बर ये सब डायलॉग हमन बोलथन। और कलाकारी के क्षेत्र में ना संगवारी हो, ऐसे बीच बीच में कोई डायलॉग करबे ना तो अच्छा लगथे, खास चीज तो। एंटरटेनमेंट जरूरी है। अब भैया आप मन ह कलाकारी के क्षेत्र में कैसे आहो, आप मन ला कैसे टाइप के यही काम अच्छा लगिस हे? मैं कलाकारी के क्षेत्र में आना तो नहीं चाहत रहूं, काबर कि शुरू में पता नहीं रहे कोई व्यक्ति ला कि हम का करबो। हाँ, हाँ। अउ धीरे धीरे हम देखत गेन हमर बड़े मन ला कलाकारी करत, टीवी के माध्यम से देखथन बड़का बड़का कलाकार ला जेन हाँ, यूट्यूब चलाथो कि नहीं चलाओ भैया? यूट्यूब चैनल अभी मैं नवा नवा मोर चालू होय रहिन हे। हाँ, और हाँ। पहली भी चलात रहे हूँ, ऑपरेट करत रहे हूँ, बीकेन बॉस ऑल इन वन करके। चैनल के नाम है। हाँ, पहली चलात रहे हूँ बीकेन बॉस ऑल इन वन। हाँ, हाँ। तो मैं अच्छा 1500 सब्सक्राइबर हो गए रहिन हे। हाँ, हाँ। फिर मैं बीच में ओला ड्रॉप आउट कर देंव, काबर कि मोर से वो मोबाइल गुम गए। हाँ, और मैं आईडी ला रीओपन भी नहीं करा पाऊँ। अच्छा। तो फिर अब चालू करें सिलसिला थोड़ा थोड़ा। तो फिर इंस्टाग्राम बीकेन बॉस करके है मोर इंस्टाग्राम में। हाँ, हाँ, हाँ। और यूट्यूब में भूपेंद्र मालती व्लॉग करके अभी चैनल चलात हूँ मैं। नया चैनल के नाम है भूपेंद्र मालती व्लॉग। हाँ, जी। संगवारी हो, जल्दी से जाके आप मन ह भैया के चैनल ला सब्सक्राइब कर सकते हो और नया नया कॉमेडी वीडियो, अच्छा से अच्छा से वीडियो देखे ला आप मन ला मिलही संगवारी हो। आप मन ह कुछ नाना पाटेकर के कुछ आवाज निकाल के दिखलाओ ना। नाना पाटेकर के डायलॉग्स मैं आप मन ला सुनात। मैं बहुत बड़े हस्ती नो हूँ, एकदम छोटे से साधारण से इंसान हूँ और मोर घर ला आप मन तो देख चुके हो, हाँ। रहन सहन आप मन देख चुके हो। अभी ये घर ला बना हन और चाहत हन कि कुछ जीवन में करन। और बस ये इंटरव्यू के माध्यम से केवल आप ला एक व्यक्ति से परिचित हो, आप मन एक बहुत बड़े हस्ती से परिचित नहीं होवत हो। एक साधारण से जो मनुष्य अपन जीवन जियत हे, वो साधारण मनुष्य से आप मन मुलाकात करत हो यूट्यूब के माध्यम से, ये इंटरव्यू के माध्यम से। आप मन कभी ये मत सोचो कि बहुत बड़े ये वो, बिल्कुल नहीं भाई। जैसे हमर अमलेश नागेश भाई है, वैसने हमन साधारण मनुष्य हन, काबर कि वो हमर आइकॉन है। हमर देखते देखते वो आज वो मुकाम में हासिल करे। हाँ। चाहे वो मालती निषाद खान या बड़े बड़े जतका भी हमर कलाकार है, बड़का कोशिश तो कलाकार है। सब करथे, लेकिन पहुंचत ले थोड़ा से लेट हो जाथे कोई आदमी ह, और कोई जल्दी से पहुंच जाथे। जी। तो आज के जो जमाना के जो लोगन है, ओकर लिए एक शायरी कहत हूँ मैं। हाँ, हाँ, हाँ। कि सुनसान सी सड़क है, राहगीर ढूंढता है, कि सुनसान सी सड़क है, राहगीर ढूंढता है, बड़ी विडंबना है साहब, आज सब अपने घर द्वार को तोड़कर सोशल मीडिया में परिवार ढूंढता है। सही बात है। तो हम अक्सर सोशलाइट रहते हैं, सोशल मीडिया से जुड़े हैं और लगता है सोशल मीडिया से देखकर कि वो हमारे परिवार के लोग हैं, ऐसे महसूस होता है, क्योंकि वो कहें तो वो रंगमंच है, बनावटी दुनिया है, तो वहाँ अपनों को हम ढूंढते हैं कि वो अपने हैं करके, लेकिन खुद का परिवार हमसे छूट जाता है। तो ये कटु सत्य है। तो आप जितना इम्पोर्टेंस हम जैसे कलाकारों को सोशल मीडिया के माध्यम से देते हैं, उतना ही इम्पोर्टेंट, उससे ज्यादा इम्पोर्टेंट आप अपने फैमिली को दीजिए। मैं बस यही कहना चाह रहा था। और छत्तीसगढ़ी से कब हिंदी में आ गए, मुझे भी पता नहीं चला। और आइए, एक डायलॉग मैं सुनाने का प्रयास करूंगा, अगर अच्छा लगे तो ताली बजाना और ना लगे तो मेरे शादी में आना, बैंड बाजा बजाना। ठीक है? एक नंबर। डायलॉग बोलों? हाँ, बोलो ना। अच्छा है, भगवान के देवा सब कुछ है, धन है, दौलत है, इज्जत है, शोहरत है। आ गए मेरे घर में वीडियो बनाने, बहुत अच्छा है। बड़ी देर से हमें कॉल किया, बड़ी देर से नहीं, जल्दी आया। एक बार जोरदार ताली बजाएंगे। अच्छा है। ना सुबह से आलू बिकी है, ना बिकी है कांदा। आ मैं बेचता हूँ जिमी कांदा। मही म खाय करो, नहीं तो खजवाथे निपोर। सही बात है। वैसे कुछ चलत रथे। तो बस, का रहिन हे। और बेटी मन बर और नारी शक्ति बर एक बात कहत हूँ हाँ, हाँ। कि मातृशक्ति मन बर एक चंद भाव से मैं जुड़े के प्रयास करहूँ। जतका भी हमर श्रोता समाज में विराजमान, हमर जतका भी सोशल मीडिया से जुड़े हुए महतारी मन हे, नारी शक्ति हे, ओकर बर एक बात कहूँ कि माँ, माँ तेरी कैसी लीला कोई न जाने माता, माँ, माँ तेरी कैसी लीला कोई न जाने माता, तुम ही सीता, तुम ही गीता, तुम ही कौशल्या माता। कि सती, पार्वती, दुर्गा, काली अनेक तुम्हारी रूप है, और महिमा कैसी बखान करूं, रूप तुम्हारी अनेक है, रूप तुम्हारी अनेक है। वास्तव में नारी शक्ति महान है, तभे जहान है। हाँ, और सही बात है। नारी शक्ति के हम प्रणाम करत हन, और जौन भी क्षेत्र में आज हमर नारी ह काम करे हे, वो में सपूरन काज ला करत हे। और नारी शक्ति के लिए मैं और ज्यादा कुछ ना कहते हुए बस नारी शक्ति ला मैं प्रणाम करत हूँ। बोल शारदे मैया की जय। तो भैया, आप मन हा कोई और ला मिलवाना चाहत हो? मिलवाना तो बहुत झन ला हे। आप मन धीरे धीरे हमर पूरा फैमिली से मिलहू, हमर पूरा छत्तीसगढ़ी रिकॉर्डिंग डांस संस्था राधा कृष्ण लोक सांस्कृतिक परिवार हे, ओकर जम्मो सदस्य से मिलहू। काबर कि अवइया समय में सोशल मीडिया के माध्यम से आप ला देखे बर मिलही, और हमर जतका भी कलाकार हे हमर से जुड़े हुए हे, हम ओकर से जुड़े हुए हन। आज वो मन हमर बदौलत, हमन ओकर बदौलत, और हम सब राधा कृष्ण के बदौलत आगे बढ़त हन। तो हमर टीम हे एक नानचन, जेन रात्रिकालीन प्रोग्राम देथन, राधा कृष्ण लोक सांस्कृतिक संस्था, जेन संस्था हमर दीपक निषाद कृत संस्था हे, जेन संस्था में हम आज काम करत हन। और मैं ओमा एज अ उद्घोषक हूँ। तो दीपक निषाद भैया वो हा अभी सोशलाइट नहीं होय, वो ला जानथे सबो झन मन, काबर कि आप मन हा ऑन the stage देखो तो आप मन के पेट ला रमंज रमंज के आप मन हाँसो, काबर कि इतना जबरदस्त कलाकार हे, कॉमेडियन हे और बहुत अच्छा भाव पक्ष के कलाकार हे। हाँ, हाँ, हाँ। और नृत्य भी बहुत अच्छा करथे छत्तीसगढ़ी साज बाज में। तो हमर जम्मो कलाकार से आप मन ला धीरे धीरे भेंट कराबो। अभी तो आप मन हमर घर आहो, अउ आप मन के स्वागत अउ करत हन, और जौन भी बन पड़ी हमर से हम करे के प्रयास करबो। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, अभी के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय श्री राम। जय श्री राम।